नरेश, आव ही ते कने। हव, आत हूँ। यहीं बैठ तू, जल्दी आ। ये काहे ना होगे? अब बैठ त बतात हूँ। हव, चल ले बता। ले भैया, बता काहे ना होगे से? अरे रे, आदमी गलत सोचथे, तेन के मारे, मतलब अभी हमार मोबाइल स्विच ऑफ हो गइस हे, तेन के वजह से आज बैठिस हे, तो मैं जाके बताहूँ नहीं, वैसे तो वैसे वहूँ जाके बताबे। तो ओके साथ ओके बहिनी आइस हे का? हाँ भाभी आइस, तोरो के बहिनी नहीं आया। तो मोला कहाँ लाय रहस ते? मोर अर काहे काम रह रहा है यहीं बीच? अरे रे, आदमी गलत सोचथे, तेन के मारे, मतलब अभी हमार मोबाइल स्विच ऑफ हो गइस हे, तेन के। अच्छा, तो मतलब जैसे जैसे तैं कहबे वैसे वैसे जाए कहूँ कहूँ। तो ओला पूछ के आबे कि आज रात के मिले ला आही कि नहीं आए। हाँ तो। सुन तो भाभी। हाँ रे हाँ, बोल, काहे ना होगे? हाँ, मोला नहीं, यहीं एक बात हुआ शेयर करे ला, मतलब भैया लाइस हे। त काहे कहत रहा तोर भैया? भैया कहत रहा है कि आज रात के ते मिले बर आबे का? ओला कह देबे जा कि मिले ला आही कह के। हाँ, मैं जाके बता दूँ। भैया, आहूँ कहत रहा है, आहूँ कहत रहा है। और काहे काहे नहीं? आहूँ कहत रहा है। हाँ, कितने समय आही, एक बार और जा पूछ के आबे। हम उनसे मोहा भाभी ऐसे कहत रहा है कि साथ में बहिनी ला भी ला लियो, ऐसे कहत रहा है। ए, काबर रे? अरे भाभी, सपोर्ट काज है, सपोर्ट काज। सुन तो भाभी, तोर बहिनी ला लाइच लेबे ना। मोला न करो तुम्हारो मार काम में। और धर्म करे में धक्का मिलथे। ठीक है, बहिनी लगाहूँ तोर कार्ड में। वह दिन की बात बिसर डारे, माया वाली बात। टूरा कहाँ है भगन लगे? अरे कहाँ जात हस रे? मैं न करो काम आप। बन गयो प्रेम रोगी मैं, हाँ देख के तोरे नैन।